जय सेवालाल। आरक्षण मुद्दा खूप आवश्यक छ आपणे सारू, आपणे समाजे सारू। बरोबर। अत्यावश्यक छेनी की ऊ जर नज मळो तो आपण जीवनेरो अंत कर लेरो, धास जायरो। जीवनेर अडी अडचणीती धास जायरो, म्हणजे एकदम शांत वे जायरो। जीवन छ, जीवनेम मृत्यु अटल छ, वोन कोईज रोक सकेनी। वो आय जना आय, वोर वात छेनी। कोई ॲक्सिडेंटेम चले जावच, कोई केमी चले जावच, कोई कुई चले जावच, कोई बीमारीती चले जावच। एर अर्थ ई छेनी की आपण आत्महत्या कर लेरो। आत्महत्या करन आपण काई साबित करेचा? समाजे सारू आपण खूप मोठो योगदान दिनेचा, खूप मोठो कार्य किदेचा। ठीक छ, किदे कार्य। एर अर्थ ई छेनी की तम तमार कुटुंबेन सब आपणेर जे समाज छ वोत जान हातभार लगाये किंवा कोणतेन आंग अडी अडचणीम मदत करिये। बरोबर। हानुस स्वतःर परिवारेन वाटेप सोडनताणी, आदी वाटेप हात सोडनताणी जाणो ई मर्दानगी छेनी, ई योगदान छेनी, ई बलिदान बी छेनी। येन कच युद्ध सोडन धासणो, होटो फर जायरो। म सब वो लोकून विनंती करू छू, जे लोक असे मनेम खूळ नाक मेलेच की येती हानूती हानू वे जाय, भिया स्वतःर जीवन संपेती काहीज वेनी। काई वच, स्वतःर परिवारेन त्रास वच, जे तमेन पैदा किदेच वोंदेन त्रास वच, जे तमार भरोसेप जगरे ते वोंदेन त्रास वच, कुणसी समाजेवाळेन त्रास वेनी। समाजेवाळ खांदो देन आवच, मदत करेन आयेनी। लढाई लढेरो, आत रेन लढेरो, आग हुबरन लढेरो। धासन पर्याय छेनी। अब ऊपरती काई देखेवाळा छा, शरीर जायेर बाद में काई दकारो। चार पाच बाल बच्चा आपणे समाज। खूप दुःखेर वात छ। आणि ये वाते पर गंभीर तराती आपणे समाजेर जे मोठे प्रतिष्ठित लोक छ, जे मोर्चा संभाळरे छ, वोंदेन ये वातेर ध्यान रखाडेन चावच की समाजेप अनिष्ट प्रकार काई घडरो छ काई, येती काई विपर्यास वेरो छ काई, केरी घरेर चिराग जारो छ काई, केरी बालबच्चा जारे छ काई। अन आस घटना न व एर सारू बी समाजेर लोकून आंग वेन आनताणी बोलेन चावच। तमेन सांभळच, तमेन देखरेच, तमार लार हिंडरेच, तमेन फॉलो करच, तमेन आयडियल मानच। तो तमार कनती ये वातेर उजागर वेन चावच, मारोजा मळेन चावच ये वातेप की हनु मत करो, आपण लढेर छ, आपण धासेर छेनी। आत्महत्या काई छ? आत्महत्या ई प्रकार छ, हर एक मनक्यार जीवनेम 10-10 वेळा वो थॉट आवच। अन जे एक वेळा वोन क्लियरच करनाकच, वोन परवानगी देदच, वो मनक्या जीवनेम धास जावच। जे मनक्या टिकच, वो करोड़पति रो, रोडपति रो, भिकारी रो, सबेर जीवनेम ई सायकोलॉजिकल थॉट छ, ई सबेरेम आवचच। ई मन छ आपेन भटकायवाळो। ई सायकोलॉजी छ मनेर, वो आपेन सदेर रही देनी। आपेन आसो कारण ढूंढच की आपेन आत्महत्या करेर छ। सबेर जीवनेम आवच, वोन बाजू करून आंगच, वो अडी अडचणी छ, सेती मोठ अडगळ छ। स्वतःर विचारेप कंट्रोल रखाडो, सब बात बरोबर वे जाय। तम जायती काई वेवाळ छेनी। अब जे बालबच्चा गेच, जे आपणे समाजेर लोक गेच, ओर लारेर जे परिवार छ, ओर विचार कोई करच काई? तो ईज आसोज विचार जरसेक मनेम लाव की आपण जर चले गे तो आपणे लारेर काई, जे आपेर भरोसेप छ, जे आपेर भरोसेप जगरे छ, जे विचार कररे छ काई आंग फ्युचरेम काईतरी करिये, काईतरी घडिये। बरोबर? तमच जायेर बाद में वो काई वेवाळ छ? तम तो देखेन आयवाळ छेनी। जे चले गेच वो पुण्य आत्मा चिर शांती लाभो, ओर सारू आपण सेवा भाया कन अरदास करा। अन जेर मनेमाई असो खूळ वे, ओर सारू बी सेवा भाया कन अरदास करा की ओंदेर जीवनेमाई प्रकाश लाव, ओंदेर जीवनेमाई सेवा भायारच विचार ओंदेर मनेमाई जाव। सेवा भाया को तो जाणजो, छाणजो, जेरेपच माणजो, स्वतःर जीवनेमाई वजाळो करलोजो। अरे ऊच छ, आपेर जीवनेमाई अंधारो आणि वजाळो छ, वजाळो कुकाई लायेर छो आपे डिपेंड छ। अंधारो तो चारी वडीती छ भिया। चारी वडीती छ। आपेन हाट जर आवगी तो आपेन अंधारो दकावच, काई आज काई हाटेन लावा, काई लावा, खिशेमाई काई रेनी। ऊ बी अंधारोच छ। वो माईती वजाळो काढलच, केरी गणती वधार लेलच। तो दर्शक वधार लेलो, विचार लेलो या पिसा लेलो, काई लेलो, पण विचार करो, ई धासणो कतरा योग्य छ, न छ, ई तम स्वतः विचार करो। आणि जे बी प्रतिष्ठित लोक छ आपणे समाजेन, ओंदेन एक विनंती करू छु की ये वाते बद्दल जरसे खुलन बोलो की समाजेमा अनिष्ट प्रकार न घड आणि ये मोर्चारो विपरीत प्रयास न व, बालबच्चा आपणे जीवनेर अंत न कर। बाकी तम समजदार छो, काळजी लो आणि मने कनती लढो। ई लढणो छेनी। आत्महत्या करणो म्हणजे आपण खूप मोठो कार्य करनाके, आपण कोई आठवण रकाडे, कोई आठवण रकाडेवाळ छेनी। दी दन बोलिए, तिसरे दन सब भूल जावच। वो आठवण रच फक्त जे पैदा किदे छ ओन, ओन आपण दुःख देन जारे छा, ई विचार करो। जय सेवालाल सेन साहेब।